देहाती जी तो जनते को रोज अपन प्रोग्राम एक दिन दिने में इनका प्रोग्राम इनका बाबूजी कितना बेचैनी भइलस कि 4 बजे सांझी के घर में घुस गए। उनका सेक्स इतना सतावल तो घर में घुस गई खटिया देखल ओरचन वाला ना फाक होला घर में जाकर सुतल बारे देखल के इनका मौगी कभी जाए में देरी भई कहले के भाई त आवे त देरी करी का तो लगले जने फाकवा होला न वही में लगला ढाहे सर्विसिंग करे लगा लगला ढाहे आ कब तक बहरी से कोनो को बिलाई सुभाष भैया एगो बिलाई घूस आ ओकरा बुझा कि कोनो विदेशी जीवा जंतु आइल बा का अब का करे कि खटियावे के नीचवा ध के ऐसन चपान चपलस की का बाबूजी होई आ तो लई का मौगी घरवा में घूस आ जब घूसल त देखल त यही त ससुर जी त हमर ई ऐसन हालत में बारे कहली कि त बड़ा इज्जत जाई कि पतो के घर में ससुर मर गइले अभी का मौगियो जाने कि मरे के नाटक कर देल मौगियो मरे के नाटक कर देल अब पूरा बिना गांव में हाला भइल कि लड़ा कमलेश देहाती के गांव में दू गोला घर दू गोला से गिर बेचारे गनई में से फोन कइल गनई में से भागल गइले अब कहलिन का बुझाते नहीं के का करिन के गांव के लोग कलस कि एक देहाती एक खाली में दू गोला से ना उठाओ जाला एगो काम करे के तू अपन मौगी के लगे रह आ तले तारा बाबूजी कन के जरा ओरा के आवत नहीं इनका बाबू के लसवा लेके लोग चल दी आई मौगी लगे अकेले बैठल बने सोचत करे कि हो जीवन तक कामे नहीं आई तो रोकन मोले पर खाली सधा दी आउ कोनो मुअल थोड़े रहे उ त नाटक कइले रहे अभी दुए चढ़ले शुरू कइले रहले उठ के बैठल इनका बुझाइल कि कोनो भगवान के चमत्कार हो गई कमवे लगौनी है तो जी गइली अब मौगी में से खींच के आ दौड़ल बारे जाएंगे बाबूजी के लोग ले जाता कहां गांव के लोग की का भई ना बाबूजी के लाश मन नीचे उतार का भई कहले कि का भई ना हम अपना मौगी के होइसे से कहनी है तो जी गई हमरा बाबूजी के जिया अब जान कि पूरा गांव के लोग इनका बाबूजी के जिया बाबूजी ना दिए एगो इनका चाचा बड़ा सिपाही ठाकुर नाम है सिपाही ठाकुर कल के देहाती खाली तेही चढ़ाई कर न काजे न तोरे में आज भर खातिर चमत्कार आई न अभी अपने बाबूजी के पछवा जाके धोतिया हटा के कहले कि धोती फूफा तनी है न हम आ हटा के आयो लगले बाबूजी के जिया अरे बाबूजी हो बाबूजी अरे जियो ये बाबू अरे मौगी हमें तू ये हरी हजी तारे का गांव भटिया कोशिश कैले बाबूजी कर जियले ना आ जियो कहां से बाप रे गांव भर कौशल तब